मुसलमानों इदारा दा और द इस्लाम कारकुनान तैयारीगी और द इस्लाम उलमा तैयारीगी बाकी तरीका बदे चा दे वे पाटे खोखी जुमगा द जमात इस्लामी खोखा लोरम खकारुना की खकई ना तखवई और दारंगे उलमा दीन कल भयो आलिम खताशी कल मौलाना मौदूदी मसला की बम खताशी वही खता के दिल बिल शेद है गुमराह के दिल बिल शेद है द गुमराह खबर अदा किताबों के माल दिल न दा और खताई को आलिमान खता की लोरी उलमा खता की आगे जुदा मसला दा कि सुख बयो मरसा के सबक कोई सुख बल के वही एहतराम बद टोलू कई वो मरकज दियो फिरके न दे और ये दले न दे मरकज द मुसलमानानो दे दा खुद यहूदियानो तरीका व चागी बवेची तीसरा इस्तिस्ता आगी से दसर सनिष्ठ और हाल ने जे टोलू बतौरात दोस्तों नन जमाने मुसलमानान यहूदियान नस्वारा होता न वे मुसलमानान दी खूब डल बाजू के मुब्तला दी और तकरीबन उम्दा से खबर अकील कसम की आगी बको और सरे खपल डला मैयार द हक कर गई खपल तंजीम मैयार द हक कर गई खपल जमात मैयार द हक कर गई आगे दफारा लवरम चली और आगे दफारा टोपकम चली और आगे दफारा फतवाम वर्कई और आगे दफारा हुक्म बदलई और आगे गलत खबर था सही साबित और दबल द सही खबर की बड़ी एतराज न कई बोले डला जुदा डला को जवादा वकज़ालिक जअलनाकुम उम्मतन वसता और दा नूर को तंजीमुना दी कदरीता नाम पे योजे की औकार कई नो रसूलुल्लाह फरमाई यो बगे मशर कई जिसता हो दरी होता नु दास लग वक्त तेरी की च मुनज़्ज़म तेज दारंगे च गन कसानी और औकार कई ने दिन कार कई ने तबलीग कार कई ने दावत कई ने इस्लामी हुकूमत न पारा कोशिश कई खुद दिन कार कई का मुकम्मल कई और का निमगड़े कई खुद दिन से कार कई तो जान जान लगे न पाके बरकत बनी नु चिदागी नजम जोड़ के न बरकत हुई नु लिहाजा मुनज़्ज़म कार पकारी वर्दफी नफ्सी ही मैयार हक तंजीम न खुद अखमा अना अलैहि व अस्हाबी किताबुल्लाह व सुन्नती रसूल लेकिन दा नाशनाख कारी होता जुंग दा खुल मरगूर बनिम कल पेरियान राश दाता सो में तो मुझे इस्लामी की शामिल है होता था हुए नुमाई तब लोगों ने कहे ना कि तालिक बोए कम तब मदरसे की खुदा खिले के ना और द कुरान अस्पताल की दाखिला ताना दा अगस्ते नागा मरज दर न उते न दे न तुम जमा पर दर्स के कहना कि इलाज दी उस तुम भी बीमार है कि मुब्तला है क्या गा तहज़्ज़ुब दे डलाबाजी दा और देर मात हुई कि तालिबान को मौलाना मौदूदी मुखालिफ थी तो वाले दागी पर हक की खबर है दा डलाबाजी दा रहते हैं मौलाना मौदूदी खिलाफ की खबर है कहीं आगे तब गलत हुए हाँ का मौलाना मौदूदी पे यो मसला के खता शोए दी वो तरह इख्तलाफ की नजो असर में इख्तलाफ को बाज़ मसलूक आपको बेहदबी न था तंजीम के शामिल मां बाज़ मसलों के वतर इख्तलाफ को मानो दासा गुनाह को न बेअदबी था और चिकुम दी तासुबात कई और बदरत वतो या गुमराह वही नो खुजान दफार आखिरत खराब है पदे की खुशीफत न को मजा गई कुछ इस्लामी हुकूमत कायम करे दे अमरीका सरगर्दाना करे दा पदी वजह मुखालफत को मच मौलाना मौदूदी मुखालिफ थी ना तरीका हमात इस्लाम न दखो दली माता खुदा खुद के स्ता दुश्मन दे खुद खकार कई ना तो बखवाई और स्ता दोस्त दे खुद खक बदकार कई ना तो बद हुई कुरान खुदा खुद हिकमतियार और रब्बानी सर खुदमा डला वा खुद मौलाना मौदूदी सिफत एक और आगे पला रवान न हो दागी तरीका द मौलाना मौदूदी जुदा दी दी सिवाद लवर न टोपक न बलकार मैंने हुई की न बस योबल बसियो आखरी हो रूसिया नो बसियो आगस्ते हो टोपक अभी आई योबल बसियो आगस्ते खो खैर मौलाना मौदूदी सिफत एक तो ठीक दे आगे मंगा शुक्रिया अदा को जमंगा जरूरत नजदी वो मंगा भूगो वगर जरूर गजा जिहाद मंग न नो शुवे जिहाद मंग खासी दो जब आगा खबरी को न पड़े कि आगे जमंग न मख की कुछ करे योबल पर टोपक वागस्तो ओनी वो
نو زما د زړه نه هغه وخت کې کوش نو ما یې مخکې دې ښه کول نو ما به ستا وي زنده باد اوس بد کوي نو که زما ډله یې خو دې بل ته به دې بد ویم او هغه نورو هغه وایي نه صاحب دا ټوله غلطي په رباني کې ده او بل به وایي چې نه ټوله غلطي په حکمتیار کې ده ما به یې دواړو کړي خو یو به زیات غلطي کي بل به کم کي یا قیامت کې تله پرته ده هلته به حساب کي خو چې کومه تله موږ ته رالېږلې ده هغه تلې سره دواړه برابر نه دي هر یو کوشش کوي چې زه مضبوط شم او دا بل زما تابع شي او مخکې نه اته ډلې وي او ځان له یو امیر مقرر کړی نه و نو دغه راپېښه شو او رسول الله فرمایي یو امیر د لاندې به جهاد کوي مجاهدینو به یو امیر بیا دغه ماتحت عمرا به وي خو بره به یو وي کونسل به یو وي دي اته خو بیا هم الله فضل وکړو الله رحم وکړو او روسیان دړې وړې شو دا الله فضل ورنه مستحق نه و د امداد موږ ځکه چې اته ډلې وي او رسول الله فرمایي چې اتفاق باندې به جهاد کوي رسول الله هم فرمایي یا قرآن هم فرمایي ان الله يحب الذين يقاتلون في سبيله صفا ته صفا په معنا نه پوهېږي د صف نه مطلب یو مورچه خو نه ده مورچې خو ویلې ویلې د صف نه مراد یو نظم دی یو نظم د لاندې به جهاد کوي او د دې اته نظمونه وو خو الله سره د هغې نه رحم وکړو مستحق د امداد نه و الله امداد وکړو ځکه چې مقصد ښه و نو چې اړم شو نو نورو لګیا وو هغې لپاره ما به بعضې کسانو به د حکمتیار لپاره سړي بوتلل او جنګول به یې د رباني خلاف بعضو به د رباني لپاره سړي بوتلل د حکمتیار خلاف یې جنګول به دا غذا ده او ډېرو ډلهبازو ملیانو به فتوا هم ورکوله چې جهاد لیکن ما په هغه وخت کې هم طالبانو پوهېدل که زما خبره چا منله او چې دا رستني راغلل نو موږ چې د دې حکومت اوس تسلیم کړي ولې علاج نشته جماعت اسلامي والو اول سر کې نه وي اوس هغې هم منلې ده یو کال نیم مخکې قرارداد پاس شوی دی قرارداد اوس هم موجود دی چې د طالبانو حکومت دې تسلیم کړی شي او شمالي اتحاد دې هم ومني بل علاج نشته سوا د خونریزۍ نه ځکه چې ملک اکثر هغې قبضه کړی دی او ته یې نه پرېږدي نو خو جنګ به جاري وي او مسلمانانو خو وینه به تویېږي او بل د امریکې مقابله کوي لګیا دي امریکا ورپسې را روانه ده هغه هم خلاف دی ته یې خلاف یې نو دا کوم انصاف دی نو که ما ته بد وایي که ښه وایي خو چې ښه کار کوي نه ته به ښه وایي او که بد کوي نه ته به بد وایي ها که دا طالبانو کې بدعتیان دي نو بدعاتو کې ورسره نه یم که چېرته څوک پکې داسې وي چې ورشي او د چا بابا په قبر باندې غلاف اچوي که نه د طالبانو دا حکومت نو د هغه ته به وایم چې بد دې وکړل ښه دې ونه کړل دا بدعت دی خذ ما صف ښه ته به ښه وایي بد ته به بد وایي تعاونوا علی البر والتقوى ولا تعاونوا علی الاسم والعدوان اوس دې ته به نه ګوي دا زما ډله که هغه ډله ده ها کار چې کوي نو کوم نظم چې سره ستا خوښي او محبتي او هغه تا د نورو نه غوره ښکاري نو کار به هغه سره کوي خو چې فتوا ورکوي نو دماغونه به دا وباسي چې زما ډله کومه ده او دا بله ډله کومه دا اسلام دی او دا بل دا هغې وایي چې لن يدخل الجنة الا من كان هودا او نصارا دا خو د هغې طریقه ده هیڅ چرې به نه داخلېږي جنت ته مګر هغه څوک چې وي یهودي یا نصراني تلک امانیهم دا دروغجنې خبرې دي د دوی ووایه راوړئ دلیل خپل که تاسو یې رښتیني